दुख दरिया संसार है, सुख के सागर राम। सुख सागर चल जाविए, दादू तज बे काम। सुमरण से सुख होत है और सुमरण से दुख जाय। के कबीर सुमरण किया साईं महीं समाय। हो तनधारी अब दू कोई नहीं सुखिया, जो देखा सो दुखिया वो। तनधारी अब दू कोई नहीं सुखिया, जो देखा सब दुखिया वो। आद अंत की बात कहत हूँ, सबका किया विवेका वो। आद अंत की बात कहत हूँ, सबका किया विवेका वो। तनधारी अब दू कोई नहीं सुखिया। ओ सुखदेव मुनि जन दुख के कारण गर्भ में माया त्यागी वो। ओ सुखदेव मुनि जन दुख के कारण गर्भ में माया त्यागी वो। घाटे बाधे सब जुग दुखिया, क्या गृहस्थ क्या त्यागी वो। घाटे बाधे सब जुग दुखिया, क्या गृहस्थ क्या त्यागी वो। तनधारी अब दू कोई न सुखिया, जो देखा सो दुखिया वो। तनधारी अब दू कोई नहीं सुखिया। ओ साच केवूं तो कोई नहीं माने, झूठ कयो नहीं जाई वो। साच कहूँ तो कोई नहीं माने, झूठ कयो नहीं जाई वो। ब्रह्मा विष्णु महेश्वर दुखिया, जिन सृष्टि रचाई वो। ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, जिनने सृष्टि रचाई वो। तनधारी अब दू कोई न सुखिया, जो देखा सब दुखिया वो। तनधारी अब दू कोई नहीं सुखिया। ओ जोगी दुखिया, जंगम दुखिया, तपसी को दुख दूणा वो। जोगी दुखिया, जंगम दुखिया, तपसी को दुख दूणा वो। आशा तृष्णा सब घट व्यापे, कोई घट नहीं सूना वो। आशा तृष्णा सब घट व्यापे, कोई घट नहीं सूना वो। तनधारी अब दू कोई न सुखिया, जो देखा सब दुखिया वो। तनधारी अब दू कोई नहीं सुखिया। परजा दुखिया, रंक दुखी धन रीता वो। राजा दुखिया परजा दुखिया, रंक दुखी धन। केवे कबीर सा सब जग दुखिया, साध सुखी मन जीता वो। केवे कबीर सा सब जग दुखिया, साधु दुखी मन जीता वो। धनधारी अवधू कोई न सुखिया, जो देखा सब दुखिया वो। धनधारी अवधू कोई नहीं सुखिया। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। कबीर साहब कहे, धनधारी अवधू कोई नहीं सुखिया, और जो देखा सो दुखिया। अरे आद अंत की मैं बात कहत हूँ, सबका किया विवेक। बोले, आ कोई आज की बात कोनी है, आद अंत तो परापरी की बात है। संसार में तो एक ने एक दुख तो हगळा के लागे। महात्मा कहवे कि गृहस्थी में गिरे घणी। अब गृहस्थी आदमी है नी, वो ही दुखी है, क्यों हतरे हतरे ही गिरे। चिंता टेंशन, अदार ज्ञान में खड़ को भाव बधे आखो दिन। हाँ? गृहस्थी में गिरे घणी, पंडितां में घणो विवाद। पंडित किण के? ज्ञानी, ज्ञानी विवाद घणो। बात वो कहे तो नहीं, आ गलत है, बैठी कोनी। पंडित को मतलब ज्ञानी। हाँ, सही को। पंडितां में घणो विवाद, अरे मेहनताई में मैं घणी। अब कोई पद है, मेहनत यानी पद को धणी। अभी पद में अभिमान आ जाओ, हूँ जणा मैं ही हूँ। मेहनताई में मैं घणी, अर दोरो बणनो साध। सुखी कुण है? साधु है। साधु खाली एक शब्द छोटो कोनी है। आप हगळा ने साधु कहा, हगळा साधु कोनी है, जो साधना करता वो साधु। साधन के द्वारा जो अपने मन को वश में कर लेवे, बिण केवे साधु। बाकी तो खाली साधु के नांव पेट भरे। हाँ, साधु वही है जो साधन कर ई मन ने कंट्रोल कर लेवे, जीत लेवे, वो साधु। जरा कबीर साहब कहे कि दुख तो है संसार में, सुखदेव मुनिजन दुख के कारण गर्भ में माया त्यागी। अरे कोई तो जन्म लेण बाद में दुखी हुए है, सुखदेव मुनि तो माँ के पेट में ही दुख के कारण माया त्यागनी पड़ी। सुखदेव मुनिजन दुख के कारण गर्भ में माया त्यागी। अरे घाटे बाढ़े सब जुग दुखिया, क्या गृहस्थ क्या त्यागी। घाटे बाढ़े क्या करे? कम ज्यादा। बोले कोई थोड़ा और कोई ज्यादा। अब पूरी दुनिया दुखी है, चाहे गृहस्थी और भले ही त्यागी। फिर फरमावे, साच कहूं तो कोई नहीं माने, अर झूठ कियो नहीं जाए। अरे ब्रह्मा विष्णु महेश्वर दुखिया, जिने ये सृष्टि रचाई। ए जगह मंडाण मांडण वाला है नी, आंके ही दुख लागू है। एक ने एक तो दुख ही पावे। हाँ, आपन बनाया जगह ही दुखी है। जरा कहे, जोगी दुखिया, जंगम दुखिया, ए तपसी को दुख दूणा। आशा तृष्णा सब घट व्यापे, कोई घट नहीं सूना। दुख को कारण काई है? आशा, तृष्णा, कले कल्पना, और ए लागू है नी जको तो दुखी है। सुखी वो ही है जको आने त्याग दी, कंट्रोल कर ली, परे करे। एक शब्द में कबीर साहब कियो, संतां माया तजी ने जाई, जैसे वेल वृक्ष लपटाई। घर तजे तो मठ संभाले, उधम तजे तो फेरी। घर छोड़ मठ है तो वो सेम ही है, पट्टियां अड़ चढ़ी है, पट्टियां बटे। उधम तजे तो फेरी, काम छोड़ियो तो फेरी हरू कर दी, तो काम भी पेट भरने और फेरी भी पेट भरने, दोनों को उद्देश्य तो एक ही। घर तजे तो मठ संभाले, उधम तजे तो फेरी, लड़का तजे तो चेला मुंडे, मति तो माया में ही गेरी। अब जन्म दियो जगह टाबरां ने छोड़ दिया, चेला बना लिया, तो वो चेलो गुरु के बेटे समान है। हैं? फर्क काई? त्यागनो है तो बुरी चीज त्यागो, ओगुण। हैं? भाई, माया है तो सदुपयोग होनो चाहिए। रजब जी महाराज दादू जी का शिष्य हुआ, एक बार बांगन कोई एक आया त्यागी, उबाणा पगां, शरीर पर कपड़ो कोनी। रजब जी ने कियो, बाबजी थे संत हो, थे तो भेंट भी ल्यो, थे कपड़ा भी पहरो, पगरखियां भी पहरो। बाबजी म्हे त्यागियां कियो, देखो, ना तो कोई जूतियां पहरां, ना कपड़ो पहरां, ना रिपिया हाथ लगावां। पण रजब जी कियो, पशु पैसा नहीं देवे। यदि रिपिया हाथ नहीं लगाणे मुक्ति वे जणा तो आ बापड़ी भैंस्यां के आंने कुण गड्डियां देवे? हैं? पशु पैसा नहीं गेवे, नहीं पहरे पैजार और न कोई ये जूतियां पहरे। रजब, ऐसा त्याग शहर नहीं मिले सिरजनहार। तो करणो कांई? माया दो प्रकार की, जे कोई जाणे खाय, एक मिलावे राम जी रे, एक नरक में ले जाय। बींको उपयोग है नी, वो उपयोग चोखी जाग्यां करणो, मिलगी तो बींने चोखी जाग्यां लगाओ, भूंडी जाग्यां नहीं लगाणी। दुख है माया कद दुख देवे, माया ने गलत जगह लगावे नी, बींने दुख देवे। 10,000 रुपया कने ले लियो, और बांऊं भले 10,000 में थे कोई बाजरी लियो तो थाने कोई पकड़ जेल में कोना। बां 10,000 कोई भले हिमेट बजरी भाटा लियो तो कोई जेल में कोना। बां 10,000 थे डोडा अम्बा लियो तो मांय ऊंधो नाख मार। जनाब, रिपिया गड़बड़ रिपिया में थोड़ी, सौदे में ही, हैं? तो बियां ई माया है नी, बुरी कोनी है, माया को जो दुरुपयोग है नी, गलत जागा, वो बुरो है। बाकी हाथ में आवे, हाथरी जगह लगा दी तो बहुत ही, हो तो तिरा जीवे आदमी। हैं? हाथ में आयगी, ऊंधी जगह लगा दी तो डूबा जीवे। तो ई वास्ते महात्मा कहे कि जोगी दुखिया, जंगम दुखिया, तपसी को दुख दूणा, आशा तृष्णा सब घट व्यापे, कोई घट नहीं सूना। तन धारी अवधू कोई नहीं सुखिया, अरे जो देखा सो दुखिया। फेर फरमावे, राजा दुखिया और प्रजा दुखिया, ए रंक दुखी धन रीता। एक तो दुखी है, धन नी है जको तो के भाई मने मिल्यो कोनी। एक दुखी वो है, घणो धन है जको। बोले कोई बांगा टाबर स्कूल कोनी जा सके, आपां आ-जा जावे ना, फांफा जिंदा ही। बियां बांला टींगर ही कोनी जा सके, कोई उठार फोन करे के 5 करोड़ दे दे, थारे ने ले जा। आ गिरे तो कोनी ना आपणे। अंडा है, इनके तो चेणी में उधार लेवड़ी है। हैं? हैं? हाँ, तो ओ बहुत खतरनाक है ओ। मतलब पीड़ की भी नहीं ठावे, जके लागी। लागिया बिना कोनी ठा। आज आपां जागण में आयगा, बेफिक्र बाहर रहने जा तो ठीक है, तो कुत्ता को तो डर है। बाकी भले ही गिराला मांय फटकारा जींता ही जाओ कोनी। हो जाओ। भाई, बाई चांस पे तो कहीं जानवर है, ठा कोनी पड़े, भाई खा जा, ध्यान रख। बाकी बेफिक्र सत्संग होण रा आपका भले 2 बजे, 2:30 बजे, 3 बजे जाओ। ए नेता मोटा मोटा है नी, पुलिस वाला बिना पेशाब करने कोनी जाई। हैं? जिंदगी है जरा तो आपाणी है, बा कोई जिंदगी कोनी है, बा जेल ही है और कांई है। भाई जेल में ही पाबंद है और बारे है तो पाबंदी है। चौपहर में बिना इजाजत ना, बिको नियम है, सिक्योरिटी मिली जकी बांगा अनुसार चालनो पड़ी। बी सुरक्षा गार्ड ने कह दी नी अठे खतरो है तो बठे नी जा सके। मतलब धनवान, अबार बहुत बड़ो बिजनेसमैन अनिल अग्रवाल, बहुत मोटो बिजनेस, जके एक लड़को खत्म हो। अब वो पहले शुरुआत करी 1000-2000 रुपया महीने की तिणको। वो आज 2 महीना पहले एक इंटरव्यू में कियो, बीने पूछ्यो भाई, कियो भाई, थे बी टाइम खुश हा आज? जब वो खुद कांई कियो कि मैं खुश तो बी टाइम, आज मने दाम है, पण आज बी टाइम वाली खुशी। क्यों किया कि जिण टाइम मैं खुद फैक्ट्री में काम करतो नी, जण मैं मतलब घरां जातो जण रात की 12 बजती नी, तो म्हारी लुगाई है जकी उडीकती कि बे आए जण रोटी जीम पछे। हाँ। अब मने यदि 1 बज जाती तो बा नींद कोनी। क्यों अब मने खुद ने ही कोनी ठा, मने 2-4 दिन घरां रहूं जरा परिवार वाला मेंबर ही मैं कोई 2 दिन रहवां जरा आपस में मिलां, अलग-अलग सिक्योरिटी अलग-अलग आपस में। मैं 12 बजे जाऊं तो कि म्हारा पाळियोड़ा कुत्ता जरूर म्हारा पग चाटे, बाकी घर गांव कोनी ठा। ठा ही कोनी। और अब भी को एक बार लड़को वो खत्म हो गया एक्सीडेंट में। अब वो कह रियो, म्हारो धन है जो 75% मैं दान दूं, करूं कांई? सोचो जके हजारों अरब। जक दिन नी हो, बिण दिन तो बिण ललक ही भेळो करण की। आज के मैं दियो। तो मोटा तक तो घणो दुख। आपाणी आजादी कोनी। आजादी है जणा आपां कने है, सामान्य मध्यम वर्ग है नी, आजादी बीं कने है। बाकी भले पाळा बांध जाते रहे तो कांई ठा पड़े, करे गवर्नमेंट डाली। संतोष जरूरी। भाई, ठीक है, धंधो बढ़िया चाले, हांतरी आऊं तो भी संतोष जरूरी। संतोष हो जणा वो भी आनंद ली। देखो, जिंदगी जीण को एक आनंद हो। संतोष। गौ धन, गज धन, बाज धन और धन रतन की खान, एक आवे संतोष धन, जणा सब धन धूड़ समान। संतोष, जिंदगी को आनंद तो संतोष में। जणा महात्मा कबीर साहब कहे, राजा दुखिया, हाँ, राजा दुखिया, परजा दुखिया, रंक दुखी, धन रीता। कहवे कबीर साहब, सब जग दुखिया, अरे कोई साधु दुखी जो मन जीता। संतोष कुण ने आए? मन ने जीत जिके ने आए। वो मन तो प्लानिंग करे, मन तो भले प्लानिंग है, 1000 है तो 2000 ही करे, लाख है 2 लाख ही करे। इने जीत लिए नी कि भाई जो कर्म करां जको तो आपां आई, तू डब जा। भाई कर्म करी जको तो आई, आ तो हामी दिखे। भाई my आपां भले लाय लगा रे, हाय तोबा करां तो वो भी आणो है, आनंद रहा तो वो तो भी आणो। आणो जको तो आणो ही आणो। अब गाड़ी आवे स्टेशन पे 4 बजे, आप 3:30 की परा। अब भले को मचाइयो बात 4 बजे ही आए। ते भले ऊंधा पड़ पड़ हेला पाड़ो में गाड़ी ने, बात आपके टेम हुई आए। हैं? तो जद भी आपको कोई हथाई ही लाग जी, ठा ई कोनी पड़े, टेम हुई जी, गाड़ी आ जाए। आनंद तो होवे। हाँ, तो आनंद होणो जरूरी। बाकी दुनिया में सुख तो आप कने ही है। आपो आप हमाळा नी मायने जणे सुख मिली, बारे कठे सुख कोनी। एक भाई राम वो गुरुजी कने गियो कि गुरुजी थे तो सामरथ हो, हूँ थांको चेलो हूँ। मैं पाऊं दुख, थे मने नी या के वरदान द्यो जो हूँ सुखी हुई जाऊं। गुरुजी कियो, यां कर बेटा, राम राम कर। भाई मैं तो म्हांका गुरुआं कनूं और संतां कनूं शास्त्रां ऊं आ ई देखियो कि राम राम दुख मिटे, तो तू ही राम राम कर ले, मिट जाए। चेलो के बाबजी, आ नहीं, मने तो उपाय दूजो बताओ। ओ तो हगळा ही केवे। ते गुरुजी ने ठा पड़ गयो, न्याल करण वाळो तो कोनी। हैं? अरे इण नाम के अलावा शांति जोईजे। जण कियो, वा ठीक है, तने एक बढ़िया उपाय बताऊं। तने जको कोई सुखी आदमी मिले नी, तू यां पूछतो रही कोई कन बैठे जणा उठे जणा यां के भाई थे हुखी हो दुखी। जको आदमी यां कह दे नी कि मैं तो सोई सुखी हूँ, तू हाथा जोड़ी कर बींका घंटो खांड जूत्या पेर दे। तू बीं आळा जूत्या पेरे नी, जद थारे बींको प्रभाव पड़ी जो थारा दुख मिट जी। वो राजी हो गयो, ये माळा फेरता कईं लेणो न कोई देणो। आंतरो देखे कि भाई हरपंच साहब तो ना भी मौज करे। हैं? डूंगर आंतरो हुआ होना देखे भाई। अरे वो राजी राजी आयो। अब गांव का कोई भी थोड़ा दीखता हुखी। बां कन बैठ के और सा, तो भाई पहले तो फटकारो ये ठोके, और आनंद है, मौज है। अरे भाई कन्ने बैठ रहे, खरूंट उकाड़े नी। जण बा हगळी चौड़े आई जी। रखियो, आपां जाणियो ही कोनी है होगा। कोई भी हो, खेत के मांय आदमी काम करे, जरा थोड़ो बैठ, भाव वाळा कानी देखे नी, जरा कह रे, गोडा तोड़ां भाव आवतो। केवां नी आपां ही खुद नौकरी करे तो कोई आई, बिना नौकरी वाळो आई। लास्ट में सारांश वही है कि लेणा देणा कोनी हो, काम चलाओ। अब कोई 90% तो मैं पहले ही कह दिए के माळा ही है। एक यान को मिले तो 99 सुख बता रे, एक दुख यान को बताओ तो 99 के पाणी फिर जाए। अब वो कायो होगो, महीना 6 होगा, पूछे जगह नहीं, एक ने एक गिरे। वो गयो रे, बीच माळा होरो, हैं? आपां देखियो बे हुकी हुकी अड़ तो है ही कोनी। वो एक दिन जावे वो गांव, मार्ग में कोई एक कांकड़ के मांय बैठा, ताल में अलमस्त फकीर। कुण आवे, कुण जावे, बांने कोई परवाह नहीं। एक कपड़ो पलेटियोड़ो, मस्त, ना ओढ़ण बिछाण की परवाह, अर चेहरे पर नूर। अभी की आदत मिले जगह ने पूछे। तो वो कियो, गांव वाळा तो कांई हुकी कोनी, पण आने ही पूछ जा। अने कांकड़ वाळा इलाज। गयो, प्रणाम करिया, प्रणाम कर पूछे, और बापजी? बापजी ठंडा होपर करी गयो, आनंद ही आनंद है। वो होचे रे गाड़ियां, घोड़ा, ट्रैक्टर, घर बार, प्लॉट, मकान, बे ही कोनी केवे आपां। आखिर ना ओढ़ने बिछाने पूरो, ना खाण पीण की व्यवस्था, और के आनंद ही आनंद। जण बा और ये छेड़िया। कियो तो ही बापजी कीं किंतु परंतु? कियो किंतु परंतु दो दो और रात रेवे, म्हांके नेड़ी आण की हिम्मत कोनी वे किंतु कर परंतु। कांई किंतु और कांई परंतु, म्हांकन कोई चोरां को डर न कोई म्हाने कोई आण को ना जाण को। मैं तो म्हांके मर्जी का मालिक हां। तो ही बापजी की, अरे तू कहणो कांई चावे? आनंद ही आनंद है। अरे के बो पग पकड़िया जणा बापजी म्हारे कृपा करणी पड़ी। कांई? थांने जूत्या घंटो काण देणी पड़ी। आंतरे जाग्यो, खूंटा फेंक्या पछे म्हांके आयो है, पहली म्हांके ही कोनी हो। जूत्या कठे गयो, जूत्या इतरा म्हांके ही गिरे। आंको पापो काटियो, फेंकिया जणे म्हांके आनंद आयो गयो। अब माथो पकड़ लियो रे, जरा करां कांई, जूत्या जगह के गिरे, नी गिरे जगह जूत्या कोनी, पैरां कांई। तो जूती को मतलब कांई है, जको यां थोड़ो हमजदार हो कोनी। भाई जूती पहरने को मतलब है समझदार। जको हमजण हो कोनी, बींके तो संसार में एक ने एक दुख लागू है। भाई ना समझे बा टाबर है, बींके तो भले काळ पड़ो और जमानो हो, बींके तो आनंद ही है। पण हमजदार ही दुनिया में बींके एक ने एक दुख है। कोई कोई सुखी है, जका संतोषी है, मन ने जीत लियो, बे सुखी है। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। जे कोई चावो नाम, नाम तो अनाम है, लिखण पढ़ण में नाय, नहीं अक्षर नहीं काम है। रूप कहूं तो है अनरूप, पवन अनरेख ते। अरे हां पलटू साधु नाम को, गेब दृष्टि से देखते। ओ अविगत लख्यो न जाई वो साधु भाई, अविगत लख्यो न जाई। जे कोई लखसी वो संत सूरमा, जे कोई लखसी संत सूरमा। ओ नूर में नूर समाई वो साधु भाई, अविगत लख्यो न जाई। आओ जैसे चंदा उदक मई दरसे, यूं सायब सब माही। ओ जैसे चंदा उदक मई दरसे, यूं सायब सब माही। दे चश्मा घट अंदर देखो। दे चश्मा घट अंदर देखो। ओ नूर निरंतर वाही वो। नूर निरंतर वाही साधु भाई, अविगत लख्यो न जाई। आओ, दूर से दूरा, उरे से उरा, हरि हृदय के वा माही। ओ दूर से दूरे, उरे से उरा, हरि हृदय के माही। सपने में नारजिया पुत्र गमायो। सपना में नारजिया पुत्र गमायो। ओ जाग पड़ी वो तब वाही वो। जाग पड़ी तब वाही साधु भाई, अविगत लग्यो ना जाही। जे कोई लखसी वो संत सूरमा। जे कोई लखसी संत सूरमा। ओ नूर में नूर समाई भाई बोलो। नूर में नूर समाई साधु भाई, अविगत लग्यो ना जाही। आओ, जाकी जोत जगी घट भीतर, जां देखूं वा साई। ओ जागी जोत जगी घट भीतर, जां देखूं वा साई। उगा तो भाण बीत गई रजनी। उगा भाण बीत गई रजनी। ओ हरि में अंतर नाई भाई बोलो। हरि में अंतर नाई साधु भाई, अविगत लग्यो ना जाई। जे कोई लखसी वो संत सूरमा। जे कोई लखसी संत सूरमा। ओ नूर में नूर समाई रे। नूर में नूर समाई साधु भाई, अविगत लग्यो ना जाई। आओ ममता वो मेट मिल्यो रे मन से, गुरु से गुरु गम पाई। ओ ममता मेट मिल्यो मन से, गुरु से गुरु गम पाई। के बनानाथ सकल में व्यापक। के बनानाथ सकल में व्यापक। ओ, अब कछु धोखा नाई रे। अब कछु धोखा नाई साधु भाई, अविगत लग्यो न जाई। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। बनानाथ जी महाराज फरमावे के साधु भाई, अविगत लख्यो नहीं जाय। अरे जे कोई लखसी संत सूरमा, ए तो नूर में नूर समाय। के प्रकार राम जी अविगत यानी वो परमात्मा। कि भाई राम राम तो हगळी दुनिया ही करे, पण समझणो भी जरूरी है। महात्मा कहे, जरा महात्मा फरमावे, बनानाथ जी महाराज, जैसे चंदा उदक में दरसे, यूं साहेब सबके माय। दे चश्मा घट अंदर देखो, नूर है निरंतर वाय। कि भाई राम जी ने लखणो दोरो है, राम राम तो करणो होरो है। आपां जके को नाम लेवां बिने आपां ठा तो होणी कि कुण को लेवां, वो रेवे कठे, कांई है वो, बीकी विशेषता तो आणी जरूरी है। भाई अबार यां केवे शेर, तो ये शेर को नाम आते यां ठा पड़ जाणी कि भाई नहीं, वो हाम ने मिले तो गड़बड़ कर सके, हैं? अब वो आगलो जाणे ही कोनी, वो बकरियों जाणे जी शेर ने जाणे, और हार जाणतो रह जरा। जण महात्मा कहे, जैसे चंदा उदक में दरसे, यूं साहेब सब मांई। दे चश्मा घट अंदर देखो, नूर निरंतर वांई। राम जी कियां है? जियां एक चंद्रमा है, 20 बर्तनां मांय पाणी घालां, तो 20 मांयने भी चंद्रमा की परछाई है, जिकी दीख फोटो। इको मतलब वो कोनी कि चंद्रमा 20 है, वो तो एक है और दिखे हगळा में। तो बियां ही वो राम जी एक है, आपां हगळा में। आपां अबार कुत्तो है, कुत्ते में भी वो ही बैठो है, सब में वो ही है। कबीर साहब कियो, सब घट मेरा साइयां, घट यानी शरीर, बोले हगळा के मांयने म्हारो राम जी। हाँ, दादू जी महाराज भी आ ई कियो, घिरत दूध में रम रया व्यापक सब ही ठौड़। जियां दूध में घी रमे नी, जियां हगळा में राम जी रमे। हाँ, तो आत्मिक दृष्टि हूं जाणगा नी कि सब में ही परमात्मा है, तो आपां बिने जाणियो नी, आपां बिने खाली जाणियो कोनी, नांव नांव लियो। अर वो समझ पर ही निर्भर है। जीभ हूं लेणे वाळो समझणो जरूरी है। जरा कहे कियां कि दूर से दूरा, उरे से उरा, हरि हृदय के मांय। यदि आपां समझगा दूर है, तो वो अपने लिए दूर है। आपां समझगा उरो नेड़ो है, तो वो आपणे लिए नेड़ो है। आपां समझगा मांयने, तो वो आपणे मांयने। दूर से दूरा, उरे से उरा, हरि हृदय के मांय। सपने में नार जियां पुत्र गमायो, जाग पड़ी तब तो वांई। मां टाबर ने हुवाणे कन्ने हुती, रात ने यान को जुंजाळ आयो के आपणो टाबर गमगो। अर कद अगर जागे, अब वो तो हुवाणी जठे हुतो। वो गियो थोड़ी कोनी, कने कोनी गियो। अब मां ने वो सपनो आयो, सपने को मतलब आ अज्ञानता। आपां को आयोड़ो है अज्ञानता वाळो सपनो, जते आपां को गम्योड़ो है। जक दिन जागां नी, बिन दिन वो तो है जठे ही है, वो कोई आवे न कोई जावे, कोई आंतरे कोनी जावे। आपां नी बा कांई मन का विचार आंतरे नेड़ा है। जरा फेर फरमावे, जागी जोत जगी घट भींतर, अब मैं जहां देखूं वहां साईं। जक दिन ज्ञान की जोत जागी नी घट में। आ दृष्टि अबार तो आपणी चर्म चक्षु वाळी है, जको आ भेद करे। ओ मोटोड़ो और छोटकियो और फूटरोड़ो और भूंडोड़ो। जक दिन ज्ञान वाळी दृष्टि खुली नी, बी दिन नजर पड़ी जठे बो ही दीख, दूजो नी दीख। जागी जोत जगी घट भींतर, अब जहां देखूं वहां साईं। ऊगा भाण बीत गई रजनी, हरि हम अंतर नाई। अबार रात है, अबार डागले चढ़ देख लियो, भले वो जको खेतां रो खेल लिया, वो माहौल है नी, वो अबार कोनी दीख। और अन्नु दिन के सूरज उगे नी, जणा देखणो जो वो नजर जाए जती दूर वो माहौल आपां दीख। तो अबार रात ने वो जको दिन ने दिखे जो गायब तो हुयो कोनी ना, वो तो आपकी जगह ही है। इंची हल्ले कोनी बा खेलड़ी, बठे की बठे, पण कोनी दिखे, कारण अंधेर। तो आपां राम जी तो वो है जठे ही है, मांयने बिराजीड़ो, पण अज्ञान वाळो अंधेरो रहे जठे वो कोनी दिखे। ज्ञान होए जण दीखी, जण वो केवे नी ज्ञान होए जण राम जी मिलगा। मिल्या कोनी, आपां आंतरे गियोड़ा जो आपां बींके नेड़ा आया। बाकी राम जी छोड़ थोड़ी जावे, छोड़ गया मतलब चार जणा ही ले जाए, बस आप कने कोनी जाए खुद। वो है जठे आपां फिरां। फरमावे, ममता मेट मिल्यो मोहन से, गुरु से गुरु गम पाई। अब कहे बनानाथ सकल में व्यापक। कहे बनानाथ सुणो भाई साधु, अब कछु धोखा नाई। भाई धोखो रियो ही कोनी, मिलगो, केंगो धोखो है? धोखो तो वो हो गया, हमज में कोनी, हमज में आयगी धोखो मिट गयो। तो नांव लेणे में और बिन समझणे में रात दिन को फर्क है। घर के मांय कांई धणी लुगाई हुता जो चोर बड़गा। बा लुगाई केवे मने ओपरा खोज हुणीजे, चोर हो सके। फिर वो धणी कांई केवे, हाँ, मने ही ठा है। हैंकारो तो वो सही भरे कि मने ही ठा है। चोर चौक में आयगा, कियो यो बे तो आगे ठेठ चौक में पग बाजे, कियो मने ठा है। हाल में बड़र पेवलियां बजाण ढूक गया, यो कियो खूंटा तोड़े, कियो मने ठा है। ओ जको पोटलियां बांध पाछा बारे निकळण ढूक गया, कियो बे तो माल लेर जावे, कियो मने ही ठा है। बा मांचो ऊंधो नाख्यो, कियो अब कांई न्याल करी, ठा होयोड़ी। ओ जको लेगा, ठा हूं दिखे कोनी, धारण करो। हैं? अब वो भले इयां कह दे तो मने कोनी ठा, नी ठा, वो जा रही तो पकड़ लिए तो वो ले जातो थोड़ी। कहणे को मकसद कांई है? राम राम करो, हाँ राम राम करो। तो बीं हूं फायदो कोनी, बीने समझो। वो है कांई, वो कठे रेवे, बींकी कांई ताकत है, वो सबके मांय व्यापक रेवे। दादू जी महाराज ने सांभर में मारण वास्ते एक हाथी ने मदपार भेजियो। चेला हगळा के बापजी ओ हाथी है पागल है, पागल हाथी के कोई अपणो परायो कोनी। ओ मूंडा आगे आई जके ने मार। दादू जी महाराज के थाने हाथी दिखे, मने तो राम जी दिखे। दादू मोहि भरोसा मोटा, तारण तिरण सोई संग मेरे, क्या करे कलि खोटा। अरे तो हाथी आवे तो हाथी को कांई डर है, वो हाथी ने बणायो जको ई म्हारे कने ही है, वो हमाळ ली मत। एसपी साहब दोस्ती है, अर आपणे थानेदार साहब है, जका चालान काटे, तो एसपी साहब आपणे दोस्त सीट पर बैठा तो कांई करी थानेदार साहब? भाई मोटोड़ा आपां कने, तो राम जी ने हमजगा कने, अब म्हारे नाल कांई बिगाड़े आप? वो हमज की बात है। स्पष्ट उदाहरण है भगतमाल में। नरसिंह मेहता नानी बाई के मायरो करियो। बाने ओरिजिनल ज्ञान कठे हुयो, लास्ट में हुयो झट, मतलब के हे अब काम पड़ी झट। बीं हूं पहले भक्ति में हा बे, सब कुछ हा, पण बाने वो ज्ञान कोनी हो कि राम जी हर जगह। जणा बे भजन गायो है, आज म्हारा नटवर नागरिया, भगतां के क्यों नी आयो। बीं में बे हेला पाड़िया, जणा आ ई केर पाड़िया द्वारका आळो नाथ। तो अब थाने ठा है, द्वारका आळो नाथ आवे जणा बस रस्ते में टेम तो लागे। अब बे तो खुद भी आंतरे बतायो, कठे द्वारका आळो नाथ। तो बे करड़ा दुख पाया, बाने भूखा ही राख्या, अर बे गांव वाळा कियो कांई मायरो भरी रो तो यूं फिरे रिया बिया। और बे हेला पाड़्या द्वारका आळो नाथ। लास्ट में बे झट खरा खरी बाजी नी, झट कांई कियो कि अब आवे तो आज यार धूळ उड़े तो म्हारे कीं लागू कोनी, थारी भूंडी लाग। हूंप दी, बीं टेम आयो। पहली आंतरला नाम ले लिया, कियो नी जिते कोनी आयो, क्यों आंतरे हूं आवे जणा टेम लागे। और प्रहलाद भगत के वो हिरणाकुश मारे हो नी, कांई कियो कठे वो ताणो, जणा कियो तो में मो में खड़ग खंभ में, आंतरे कोनी बतायो, कियो थामें ही है, म्हारे में ही है, खंभे में, हर जगह ही है। तो हर जगह है, बाल ही बांको कोनी हो, मारने आता रक्षा कर लेना। तो आपां बीने हमजगा के आंतरे, तो फेर भाई वो आंता टेम लागे। आपां समझगा नेड़ो है, तो फेर भले अब बिगाड़ण वाळो आओ कोनी, वो तो आपां कने बैठो, वो सामनो कर लिया। तो एक सोच की बात है। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। मैं नहीं तब एक था, अरे मैं आए तब दोय। मैं ते का पड़दा मिट गया, तब जिव का तिव ही होय। दोन्यूं एक जगह रहवे को। इयां केवां मैं, तो जणा पछे बोझ मते ही जाए। बीने तो आपां जाणियो कोनी, आपां तो केवां मैं, मैं जणा वो न्यारो जी के भाई अब वो जाणे री। वो कहे जी मैं कोनी हूं। जणा पछे वो आगलो मते ही कहे भाई, ओ है ही कोनी, जणा तो आपां ने रहणो पड़े। पट्टिया चाढ़े खूं जेर कहे जी मैं हूं। जणा पछे वो लारलो खाली हाथ ही रह गया। भाई खोपरा आळी बेड़िया गिणी जा। हैं? अर वो इयां कहे, अरे, अरे, म्हारो कोनो, म्हारो कोनो, तो वो हाथ जी लारलो होना देगा। सिस्टम वही है। मैं तो राम जी अपने में ही कोनी है। मैं हूं ही कोनी, तो राम जी है, दूजो है ही कोनी। बस भक्ति अती है, ज्ञान हुई है, मैं ने मेटो। हे अविगत भेद हमारा वो साधु भाई, अविगत भेद हमारा। सब में श्याम निरंतर निरख्या। सब में श्याम निरंतर निरख्या। नित निर्गुण निराकारा भाई बोलो। नित निर्गुण निराकारा साधु भाई, अविगत भेद हमारा। तीन लोक जम जाल पसारा, 14 लोक से न्यारा। तीन लोक जम जाल पसारा, 14 लोक से न्यारा। हंसा चांच पांख बिना देख्या। हंसा चांच पांख बिना देख्या। ओ जाणे जाणन हारा भाई बोलो। जाणे जाणन हारा साधु भाई, अविगत भेद हमारा। सब में श्याम निरंतर निरख्या। सब में श्याम निरंतर निरख्या। ओ नित निर्गुण निराकारा भाई बोलो। नित निर्गुण निराकारा साधु भाई, अविगत भेद हमारा। ओ होय चेतन चल्या बेहद को पिंड ब्रह्मांड के पारा। होय चेतन वो चल्या वो बेहद को पिंड ब्रह्मांड से पारा। सुरत नुरत के चाली चिरागा, सुरत नुरत के चाली चिरागा। ओ दर्शा देव अपारा भाई बोलो। दर्शा देव अपारा साधु भाई, अविगत भेद हमारा। सब में तो श्याम निरंतर निरख्या। सब में श्याम निरंतर निरख्या। ओ नित निर्गुण निराकारा भाई बोलो। नित निर्गुण निराकारा साधु भाई, अविगत भेद हमारा। ओ सायब एक सकल मई व्यापक, जड़ चेतन एक सारा। ओ सायब एक सकल मई व्यापक, जड़ चेतन एक सारा। करी खोज परस्या, कर खोजी वो परस्या प्रीतम, करी खोज ना परस्या प्रीतम। ओ धोखा नहीं वो लिगारा भाई बोलो। धोखा नहीं लिगारा साधु भाई, अविगत भेद हमारा। सब में श्याम निरंतर निरख्या। सब में श्याम निरंतर निरख्या। ओ नित निर्गुण निराकारा भाई बोलो। नित निर्गुण निराकारा साधु भाई, अविगत भेद हमारा। ओ आगम सूझे, गुरुमुख लेवे विचारा। गुरु किरपा से वो आगम सूझे, गुरुमुख लेवे विचारा। बन्ना नाथ अनुभव कर जाणी, बन्ना नाथ अनुभव कर जाणी। ओ प्रेम मगन मतवाला भाई बोलो। प्रेम मगन मतवाला साधु भाई, अविगत भेद अपारा। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। बन्नानाथ जी के साधु भाई, अविगत भेद हमारा। सबके मांय श्याम मैं निरंतर निरख्या। मैं हगळां मांय राम जी ने जाणूं। सबके मांय श्याम निरंतर निरख्या, नित निर्गुण निराकारा। साधु भाई, ये अविगत भेद हमारा। राम जी सब में। कबीर साहब, जका जका की रक्षा करी नी राम जी, बी टेम बे काई कियो बो देख। कबीर जी बे नाराज होर कियो, इयां करो, छाने छाने भंडारे को पलान करो, जो लोग जीमण ने आई नी, इनके जीमण नी हुई, जण लोग गालियां काढी, के थारी ऊठ नी, म्हाने कने बुलाई। जको इनकी भूंडी लाग गी। पूरी काशी हुई भेळी जीमण ताई। कबीर जी बठूं घीपरा जार बारले छेड़े बैठगा। अरे तू कैसो खेल रच्यो मेरे दाता, मैं जहां देखूं वहां तू ही तू। आ कोनी कियो लोग है जीमण आळा, कियो हगळा तू ही तू दिखे हो मने बठे भेळी भीड़ में। अब ल्यो बार भी नोड़ा दियो, अब नी जीमे तो तू जाणे, अर जीमे तो तू जाणे, म्हाने काई लेण देण, मैं तो न्यारा। हाँ, वा भंडारा उगार शोभा फैल गई। नामदेव भगत आ घरां कुत्ते रूप में आया, जणा पे रोटियां लेगा, जणा लारे घी लेर भाज्या। हे भगवान, लूखी खाओ जणा मने अपराध लाग। खाओ भले दो की चार चौपड़ तो खाओ। अभी में कुत्ते में भगवान प्रगट। प्रहलाद भगत आ तो खंबे में भगवान प्रगट। मीराबाई के जेर में प्रगट। बे जाणियो के सब में, जणे ही बांग राम रक्षा करी। ये आपण जे कियो नी, बो भूंडो और ओ चोखो, बठे अपने में राम जी कोनी। सब में श्याम निरंतर निरखे, निरंतर यानी हर पल, सब में हगळां मांय हर पल परमात्मा रहे। संता, आवे जावे सो माया। कोई कहते राम जी आयगा, राम जी घीपरा। ना, राम जी आया जाया कोनी करे, वो पूर्ण है, वो सब जगह प्रगट है। आवे जावे तो माया है। वो तो है जठे प्रगट हुई जा। अबार उन्याळो है, आ जमी जती दिखे नी, बीं में आपां ने कीं कोनी दिखे, जे हाथ री भेळियां बोल की बरसात होगी वे नी, तो गुआड़ी में ठंडा घास उग जी। क्यों, बीज तो हगळी जगह ही है। वो तो पुळ आळी बरसात होता ही अंकुरित होर बारे आ जाए, तो भी राम जी हगळी जगह ही मौजूद है। अब भाव रूपी जगह बरसात हुए नी, बब्बी ने तो वो दिखे। बळतिया बाजे जगह दिखे। जरा फरमावे, तीन लोक जम जाळ पसारा, 14 लोक सूं न्यारा। हंसा चांच पांख भी ना देख्या, अरे जाणे कोई जाणण हारा। वो अरूप है, बीं कोई रूप रंग कोनी है, जियां आपां ओपणा कह जाओ भाई पक्के रंग है, रो गोरो है, ना, वो बियां कोनी, वो तो अरूप है। हंसा चांच पांख बिना, कोई पग, कोई हाथ, मुंडा, कुछ। बात एक अलग ही अलौकिक शक्ति। होय चेतन चलिया बेहद को, पिंड ब्रह्मंड से पारा। अरे सुरत नुरत के चाली चिरांगा, दर्शा देव अपारा। साधु भाई, अविगत भेद हमारा। साहेब एक सकल में व्यापक। अब वो है तो एक, ये हर जगह है। ये राम जी न्यारा न्यारा कोनी है, पांच सात, वो एक ही है। पांच सात में तो गिरे और दिन जानी परले करा ले। हगळा मत मिलेगा, कोनी मिले। हैं? वो एक है। साहेब एक सकल में व्यापक, जड़ चेतन एक सारा, कर खोजी परस्या प्रीतम, अब धोखा नहीं लिगारा। साधु भाई, अविगत भेद हमारा। पण मिले कद? गुरु कृपा। गुरु कृपा सूं आगम सूझे, माने आगम कद हूजी? गुरु की कृपा हुई। गुरु कृपा से आगम सूझे, एर गुरुमुखी लेवे विचारा। बन्नानाथ अनुभव कही वाणी, अब प्रेम मगन मतवाला, साधु भाई अविगत भेद हमारा। बलराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। हाँ भाई, आप बठे जावां, बांकी सुरजाबाई भगत हुई। कोढ़ होयोड़ी, हाथ पग गळगा। कोई के हारे बीरतो होगी, पण बे पीछे छोड़ रान गी पर। अब खुद की सुरजा की पांवडो मेलण की हिम्मत कोनी। जरा बठे बैठ बा रोई, क्यों बस तू अत्तो लोगां का संकट काट दिया, जरा थोड़ो हम वहां तो थारे काई लागे। भाई तू ठेठ बठे आयो हूँ पति जी जणा, तू तो थारे कन तो ताकत है। खुद कन तो बो बुलाया करे जको बो एम राखे जको म्हार कन आओ सा, म्हार कन आओ। अरे तू तो दयावान है, कोई नहीं आ सके जगह तू हामो भी आ सके, आयो आगे के यार। तो बी सुरजा के मारग में ही बा कोढ़ मिटी। और बाकी अब मैं रामदेव रे जाऊं, मैं मना करी भी, क्यों अब तू कहन जाए रामदेव रे, थारे हामो आयो। भाव, ओई भाव होणो के सब जाएगी। हाँ, कहीं के वो शरीर है नी, एक मांय भाव प्रेम और सकारात्मक सोच हुए ना, वो ऑटोमेटिक पॉजिटिव सोच विकसित करे। मतलब चाहे आपां के थोड़ी की कठे शरीर मिस्टेक होगी, आपां सोच नेगेटिव कर दियो, नहीं हो म्हारे फर्क कोनी पड़े, नहीं हो मैं तैयार कोनी हूँ, तो दबतो ही जाए, चाहे नॉर्मल है। यान का उदाहरण भारत में जगह ठंडा असाध्य बीमारी आई जो भाई हिम्मत हारी कोनी जो आज भी। हाँ? हाँ, हकीकत है, क्योंकि सोच जरूरी। आत्मबल। शरीर का इम्यूनिटी बनावे ऑटोमेटिक। भाई बार जनरेटर है, वो दबण ढूक जे ना तो फुट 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 कर बंद हो जी। हाँ, हाँ, तो सोच सकारात्मक हो, हिम्मत नहीं हारे, वो मनोबल बढ़ जा नी, बस बढ़िया। एक और बोल जा, चाय पी, बस थाने दो बोल। नहीं, बढ़िया, बढ़िया। हे मैं मेरा घर झालिया, अब लिया पलीता हाथ। औरां का घर झाल दूं, कोई चलो हमारे साथ। घर झालिया घर ऊबरे, घर राख्या घर जाय। उलटी गति उण घर की, कोई बिरला हरिजन पाय। कबीर साहब कहे, क्या भक्ति की स्थिति है नी, आ एक अलग ही स्थिति है। जठे तांई इयां है नी, मैं काई करूं, जठे वो आप रहिए, म्हारो काई हूं। गुरु महिमा हूं जुड़िया जणा तो मैं हो, भाई मन चोखा करणा है, मन गुरु की शरण में जाणो है, मैं गलत कोनी करूं, क्यों बी टाइम तो मैं पंक्तियां पर चढ़नो हरू करूं। पंक्तियां नेवड़े जरा छात आया करे। और छात पर खड़ो रेवे, काई पूछे तू कठे है, कह दियो पंक्तियां पर हूं, तो वो झूठो है, छात पर है। तो शुरुआत हुई जरा तो पंक्तियां हुई, अब पूगो छत पर, यानी टाबर तैयारी करे कलेक्टर की, जते वो अभ्यर्थी है, परीक्षार्थी है, स्टूडेंट है, और वो बीं अलग है, बीं में ताकत कोनी। तो आईएएस की तैयारी करते हुए भी बींको कोई आदेश मान्य कोनी। और जक दिन वो बी परीक्षा में पास हो, कुर्सी पर बैठगो, तो अब भी वो कलेक्टर न्यारो कोनी, वो खुद है। वो कांई कही, पहली तैयारी करी, मैं कलेक्टर बणूं, मैं बणूं, कहवे ना। कुर्सी पर बैठिया पछे थोड़ी के। अब बस वो ही है, बस दूजो है ही कोनी, वो कांई बणी है, वो बणगो। तो जको हमजगो नी कि मैं हूं ही कोनी। अब कुण है? अब राम जी। वा राम जी है जणा अब बीने दुख की कठे जरूरत है, मिलगा पछे। भाई आप मिटता ही तो वो है, वो मिलगो और वो अब न्यारो है ही कोनी। अब द्वैत मिटगो, एक ही है और एक कुण है? वो। अब बीने आ इच्छा कोनी कि मन दर्शन कियो, म्हारे दुख है, कि वो कर्ता पुरुष खुद ही है। हाँ? फिर कबीर साहब कहवे, जकी अविगत की स्थिति, ब्रह्म स्वरूप की स्थिति हुई, पछे वो कांई कहवे, वो पछे वो बींको ई अंग हुई। जे कैबिनेट हुवे ना, जका बी सरकार को अंग हुवे, फैसला में बांको भी। हाँ, तो वो जक दिन यां हुगो नी कि मैं मिटगो और वो हुगो। अब बी प्रकृति के मांय हलचल है नी, तो बींको भी हिस्सो है। जणे तो बुटाटी में वो लगो फर्क पड़े, वो हिस्सो बणियो तो नी पड़े। कई महापुरुष है जकां का आज नाम चले, तो वो खुद हिस्सा बणिया जणे तो बांको चले। अविगत से चल आया वो साधु भाई, अविगत से चल आया। असंग जुगां से मैं कहूँ आगली, असंग जुगां री कहूँ आगली। ओ नहीं करम नहीं काया भाई बोलो, नहीं करम नहीं काया। अविगत से चल आया। ओ शिव शक्ति ने मैं उपाया, उनसे अलग रेवाई। ओ शिव शक्ति ने मैं उपाया, उनसे अलग रेवाई। तीन लोक में उत्पत मेरी, तीन लोक में उत्पत मेरी। ओ मैं निर्गुण निरधाया भाई बोलो, मैं निर्गुण निरधाया। साधु भाई अविगत से चल आया। ओ पांच तत्व तीन गुण भी नाही, नहीं पिचासी वो माया। पांच तत्व तीन गुण भी वो नाही, ना पचासी वो माया। ज्योति स्वरूपी निरंजन देवा, ज्योति स्वरूपी निरंजन देवा। ओ उनको मैं थिर पाया भाई बोलो, उनको मैं थिर पाया साधु भाई, अविगत से चले आया। असंग जुगां की कहूँ आगली, असंग जुगां री कहूँ आगली। ओ नहीं करम नहीं काया भाई बोलो, नहीं करम नहीं काया साधु भाई, अविगत से चले आया। आसवो रकत नहीं है, नहीं जननी ने जाया। हाड़ मांस, हाड़ मांस वो रक्त नहीं गे, नहीं कोई जननी जाया। रज बिरज की देही नाई, रज बिरज की देही नाई। ओ जन्म मरण नहीं आया मैं तो, जन्म मरण नहीं आया साधु भाई, अविगत से चले आया। असंग जुगां री मैं कहूँ आगली, असंग जुगां री कहूँ आगली। ओ नहीं करम नहीं काया भाई बोलो, नहीं करम नहीं काया साधु भाई, अविगत से चले आया। आओ, अमर लोक से वो चल कर आया, आए भगत चेताया। ओ अमर लोक से चल कर आया, आए भगत चेताया। कहवे वो कबीर सा सुनो भाई साधो, कहवे कबीर सा सुनो भाई साधो। ओ खुद में खुद ही समाया भाई बोलो, खुद में खुद ही समाया साधु भाई, अविगत से चले आया। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। कबीर साहब के साधु भाई, मैं तो अविगत से चल आया। असंग जुगां की मैं कहूं आगली, म्हारे ना करम ना कोई काया। शिव शक्ति ने मैं उपजाया और उनसे मैं अलग रहवा। मैं भेळो ही हूं और मैं न्यारो ही हूं। कहने भेळा है पर मिलता नहीं, निकल न्यारा रहता। शिव शक्ति ने मैं उपजाया, मैं उनसे अलग रहवाया। तीन लोक सब उत्पत्त है मेरी, मैं निर्गुण निरथाया। पांच तत्व है, तीन गुण मेरे नाई, ना कोई पिचासी माया। ज्योति स्वरूपी देव निरंजन, उनको मैं उपजाया। साध भाई, अविगत से मैं चल आया। हाँ, जन्म मरण जल जी जमजाल नहीं आवे। प्रेम धाम से तुम आओ। महाराज कबीर साहब कहे, साधु बेगम देश है हमारा। हमारा। बेगम देश वेद से न्यारा, वां नहीं कोई काल का पसारा। पसारा। बठे काल को पसारो। राजा रंक फकीर बादशाह सब कोई करूं पुकारा, जे तुम आओ प्रेम धाम से बसे लोक हमारा। साधु भाई, बेगम देश हमारा। हमारा। जे तुम आओ हळका होके तजो मान का भारा, अरे ऐसी रेणी रेवो भाई अबदू उतरो भवजल पारा। पारा। साधु भाई, बेगम देश हमारा। हमारा। बेगम देश वेद से न्यारा, वां नहीं है काल का पसारा। पसारा। तो महाराज कहवे, धर नहीं है अधर, नहीं तो वो अधर है, नहीं धर धरती पर है। धर नहीं है अधर, पवन नहीं पाणी, चंद सूरज नहीं है तारा। तारा। बिना मेहताब हुवे उजियारो, बठे साहिब के दरबारा। दरबारा। साधु भाई, बेगम देश हमारा। हाँ, वो तो खुदो खुद को स्वयं स्वरूपी प्रकाश। स्वयं स्वरूप प्रकाश। लोक लाज कुल काण मेट के गयो शब्द तत्सारा। तत्सारा। ऐसी रेणी रेवो भाई अबदू उतरो भवजल पार। पारा। साधु भाई, बेगम देश हमारा। लोक लाज कुल कारण मेटो, गयो शब्द तत्सारा। तत्सारा। कहवे कबीर सा सुणो भाई साधु, अब तो सहजां ही लेवो किनारा। किनारा। कि भाई लौकिक लाज जको कहणे मतलब वो अज्ञान और दुनियादारी वाळो भाव मेट दी नी। हाँ, हाँ। म्हारो, म्हारो, म्हारो। हाँ। जणा वो सहज में ही, वो राम जी तो है बस। राम जी सहज में, हाँ। कहन कबीर मन तो एक है, भावे तां लगा। लगा। भावे तो हरि की भक्ति कर, नी विषय विकार कमा। कमा। हाँ। दो मार्ग है, एक तो लोक लाज को और एक है परमात्मा। परमात्मा। तो भई लोक लाज वाळा ने छोड़णा ने लारे वो ही बची। हाँ। हैं? लारे वो ही बचा। अब दोन्यां रे कोनी, चाख्यो चावे प्रेम रस, राख्यो चावे मान। कबीर एक म्यान में दो तलवार, देख्या सुण्या न कोई कान। कान। अब आपां राख ने जावां दोन्यूं तलवारां ने एक म्यान में। लोक लाज छोड़ दी तो बस सहज में किनारा। बेगम देश हमारा। बेगम यानी माया हूँ रहित। हाँ, गम यानी माया और बेगम यानी माया हूँ रहित। संतां आवे जावे सो माया, हे प्रतिपाल काल नहीं उनके, ना कोई गया और ना आया। गम है जिते तो आणो और जाणो है, और बेगम है बठे ना कोई आवे और ना कोई जावे, वो बेगम। और शर्तां भी बताई है, बोले इमें जाति पाति को, अमीरी गरीबी, छोटे मोटे कोई भेद नहीं है। हाँ, कोई जा सके, चाहे राजा हो और चाहे फकीर हो, सब। पर बस शर्त है, जे तुम आओ हळवा होय के जरा तजो मान का भार। हाँ, हळवो हो राणो पड़े। हाँ, वो अहंकार वाळो भार है नी, जणा भले राजा हो और चाहे फकीर हो, बस दोन्यूं डूबे ही है। हाँ, डूबे ही है, बठे तो कोनी करता। वो अहंकार वाळो भारो मेटो, हाँ। और भले ही कोई हो, हाँ, कोई हो। सबने अधिकार। सही है। हाँ, जय हो, जय हो। जिन हो। देखो, श्री राम जी पिटड़ा है, जरा कियां बात को ध्यान लगायो है, हैं? आ बातां में दम है। दम है। सतगुरु साहिब को बंदगी, कोट कोट प्रणाम। भरम छुड़ावे जीव को जी, पहुंचावे निज धाम। पहुंचावे निज धाम, काल से बचाविया। यूं कहता लिछमण दास, पता बिरला ही पाविया। हाड़ मांस बिना पूतली, सांसां बिना शरीर। ए जी जिभिया पर आवे नहीं, उनको रटे है कबीर। बिना धरणी के अरक चलत है, बिना बादल बिना जल रे। बिना अमर एक अमीरस बरसे, बिना अमर एक अमीरस बरसे। ओ, वो अमीरस पिया कर रे, वो अमीरस पिया कर रे हंसा, वो अमीरस पिया कर रे हंसा, भेजम में धुन धर रे। जुगत करो। जुगत करो भेजम में रे वो, जन्म मरण नहीं डरे हंसा, भेजम में धुन धर रे। ओ, ए ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, तीनों आवा दिवन रे। ए ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, तीनों आवा दिवन रे। उन अवसर के लुग नहीं मातरा, उन अवसर के। ओ, कोई शब्द रक्षा कर रे हंसा, कोई शब्द रक्षा कर रे हंसा, कोई शब्द रक्षा कर रे हंसा, बेगम में धुन धर रे। विकत करो रे बेगम में रे वो, विकत करो बेगम में रे वो। ए जन्म मरण कोनी डर रे हंसा, बेगम में धुन धर रे। ओ, आंगियोड़ा फिर कोनी आवे, ऐसा अवसर कर रे। ओ जी, हाँ। ए वांगियोड़ा फिर कोनी आवे, कर रे। केवे कबीर सा सुनो भाई संतो, केवे कबीर सा सुनो भाई संतो। ओ, उस देश पग धर रे, उन देश पग धर रे, हंसा बेगम में धुन धर रे। विकत करो बेगम में रे वो, विकत करो बेगम में। जन्म मरण नहीं डर रे हंसला, बेगम में धुन धर रे हंसा, बेगम में धुन धर रे। राम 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 राम। बोलो राम जी महाराज की। वाह साहब, वाह गोदारा साहब। नहीं, बड़ो हारो दियो ए। जोड़ी बड़ी। हनुमान बजाई है। हाँ साहब, कहो। कबीर साहब कहे, हंसा रे तू बेगम की धुन धर रे। विगत करो बेगम में रे और पर जन्म मरण का नहीं डर। बेगम में रे जनाब, कांई मरण और कांई जन्म। डर तो केंको है? आ डरावे माया ही तो है। गम में है जदे डर है। अरे माया हूं रहित होगा, अब कुण डराना? डरी कोनी। जण के नाभ द्वादस है नहीं उनके, ना कोई धरणी धर रे। उण अक्षर के लघु नहीं मात्रा, वो शब्द रट्या कर। अब यह है कि महापुरुष के भाई आपां बा पगत्या आळी बात शुरुआत करां नी, जणा तो आपां आधार पकड़ां, राम राम, राम राम, राम राम, वो आधार। पण जियां जियां राम राम, राम राम करता करता आगे बढ़, वो अविगत लखियो नी जाए, वो लख लिए ही नी, वो कुण है? अब रटनो बंद हो। बिने ठा पड़गी कि वो तो सर्वव्यापक है, अब रटने की जरूरत है, अब तो समझणो है। मैं नहीं नामी, नाम है अनामी, यूं रोहिल साहब गवाया। पर ठा पड़गी कि वो परमेश्वर परमात्मा है नी, वो तो अनामी है। नाम तो ई दुनिया में आधार वास्ते बणायो है। जी अबार आपां हां, तो आपणो नाम थोड़ी है। आ तो संसार में जलमिया जणा पछे वो मोड़त कढार नावण पुजायो जणा कियो भाई ओ नाम है। तो नाम तो पछे हुयो नी। आपां तो जलमिया तो अनामी है। नाम तो ई वास्ते है कि दुनिया में घणा लोग है जो अब ओळखे कियां। भाई कियां पाड़े एड्रेस पतो बिना नाम। इस संसारिक लौकिक पहचान के लिए नाम। हाँ, अब गाड़ी है, गाड़ी शोरूम में खड़ी है, 100 गाड़ियां पड़ी है, बांके कोई नंबर प्लेट नहीं। हाँ, अब 100 में चावे जकी पकड़ लियाओ। पण जियां ही रोड पर उतारां नी, जरा बा प्लेट नंबर आळी क्यों है? पहचान खातर, काले टक्कर ठोक जातो रे। आप आळी कठे भेळे छोड़ दी हुवे, बिना नंबर हुवे तो कियां ओळखीजे? हैं? बीका सरकार भी ओळखे कियां भाई, कोई ठोक जातो रे, कोई चोरी कर लिए तो, हैं? हाँ, तो बी रोड पर बे पहचानण खातर बी बा प्लेट लगी। तो आपणो भी अनामी हां, नाम तो एक भौतिक संसार में पहचान को जरियो है। जरा कहे, हंसा बेगम की धुन धर रे, विगत करो बेगम में रहो, जन्म मरण का नहीं डर। जरा महात्मा फरमावे कि बिना धरण अरथ चलत है, बिन बादल बिना जळ रे, बिना बादळ अमीरस बरसे, तू तो बो ही अमीरस पिया कर। भाई जियां बादळां बरसे तो बो तो बाहर ही है। एक आपणे मांय अमृत बरसे, वो बिना बादळां ही बरसे। बोले तू वो पिया कर, मस्त रे। ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, ए तीनों ही आवागिवण रे। कुण है? रजोगुण, तमोगुण, सतोगुण। वो शरीर बण्योड़ो है तीन गुण और पांच तत्व। तो जाए एक दिन जाए, तत्व भी हाथे ही जाए। भाई नूर मिलेगा नूर में, माटी संग माटी। ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा तीनों ही आवागिवण रे। जाप अजपा दोन्यू नहीं पहुंचे, सुमरण किसका करे। वां गियोड़ा फेर नहीं आवे, तू तो ऐसो अवसर कर रे। केवे कबीर सा, सुणो भाई साधु, तू तो उण देश में घर कर। बोले भाई, तू पलोट लेवे जणा बड़ लेगन जो कोई मरणो पड़े न कोई जलमणो। हैं? आ रोजीना गिराळो पलोट कांई मतलब है? हाँ, हंसा बेगम की धुन धर, विगत करो बेगम में रहो, अब जन्म मरण का नहीं डर। बोलो राम जी महाराज की।